भगवान, बचपन से मैं अपने आप को, यह शरीर को आपके चरणों में समर्पित कर दिया, ताकि यह मेरा जीवन आपकी भक्ति और आपकी महिमा में काम आ सके। ऐ भगवान, आज मैं बहुत ही थक चुका हूँ, तो क्यों ना मैं कुछ देर के लिए इस वृक्ष के नीचे विश्राम कर लूँ। फिर मैं धीरे-धीरे आपका नाम लेता हुआ इस मानव जाति तक आपका मैं शुभ संदेश पहुंचा सकूं। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री कृष्ण। हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे। हम झूठे ना, तुम झूठे, हम झूठे ना, तुम झूठे, हमसे सजना क्यों रूठे। हे भगवान, ते मोर से कइसे परीक्षा लेत हस? बचपन में मोर दाई के प्यार छीन ले, बाबूजी के दुलार छीन ले, मैं तोला कुछु नहीं बोले भगवान, लेकिन आज तोर से एक विनती हे, ये शरीर तोर दिये हे ना, ये शरीर ला मैं तोर से सौंपत हों भगवान, ते स्वीकार कर भगवान, ते स्वीकार कर। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे भगवान, इतनी बड़ी घनाघोर जंगल है और वह ऐसी कौन सी अबला है, कौन सी दुखियारन है जो अपने आप को मिटा देना चाहती है? शायद उसे पता नहीं परमात्मा कि यह शरीर कितनी ही अनमोल है। अगर हो सके तो मुझे उसके समीप ले चल, ताकि मैं इस शरीर के बारे में मैं उसे कुछ बतला सकूं। पर इतनी बड़ी घनाघोर जंगल है भगवान, तनिक इसके मुख को देखो, ऐसा ज्ञात पड़ता है कि साक्षात कोई देवी के अवतार है। अय माते, तुम एक अकेली नारी की जात और इतनी बड़ी घनाघोर जंगल में, क्या तुम्हें इतना भी ज्ञात नहीं कि इस घनाघोर जंगल में बड़े-बड़े खतरनाक जानवर हैं? तुम्हें देखते ही तुम पर एक पल में टूट पड़ेंगे, तुम्हें फाड़ डालेंगे, खा जाएंगे माते। वही तो चाहत हूँ बाबा। मतलब? मैं जीना नहीं चाहत हूँ बाबा। तैं जीना नहीं चाहत हस? देख बेटा, ये शरीर अनमोल है। आज तक ये दुनिया में ऐसा कोनो व्यक्ति नहीं कि शरीर के मोल लगा सके। काबर जानथस? ये साक्षात परमात्मा के देन हवय। अतेक सुघर शरीर ला तेहा फोकटे फोकट म तैं नष्ट करे जात हस तैं। मैं का करूं बाबा, अतका बड़ दुनिया में बिल्कुल अकेली हूँ। हाँ बेटा, जेकर दुनिया में कोनो नहीं, ओकर परमात्मा होथे। अइसने कर, मैं बचपन से बाल ब्रह्मचारी हूँ, मैं झूठ मिथ्या जिंदगी में कभू नहीं कहूँ। एक पल भर मोर ऊपर विश्वास करके देख, तोर हथेली देखा, न जाने मोर परमात्मा तोर भाग्य रेखा में का लिखा हवय, मैं तोला बतलाए के प्रयास करहूँ। वाह बेटा, तैं तो बहुत ही भाग्यशाली हरस, पर मोला ये समझ नहीं आथे कि जब मोर परमात्मा तोर अंदर में अतेक कूट-कूट के गुण भरे हवय, अतेक सुघर संस्कार दे हवय, ओकर बावजूद भी तैं जान सुन के तैं अतेक बड़े तैं कदम उठाए हस। तोला तो ज्ञात हवय कि तैं एक माँ बनने वाली हरस, ओकर बावजूद तैं अपन आप ला तैं मार देना चाहत हस। अइसन काबर? तोर कोख म पले बालक तैं मार देना चाहत हस, अइसन काबर? तो मैं का करूं बाबा? ये बच्चा ला जन्म दे के मैं सुख चैन से रख पाऊं? हाँ बेटा, तैं मोर कहा मान, ये बालक ला ये भवसागर म आन दे। अरे मैं तोला वचन देवत हूँ, जेन दिन ये बालक ये संसार म आही, तोर आंचल म सुख के भंडार छाही। तैं मोर कहा मान। नहीं बाबा, ये मोर से संभव हो नहीं पाए। अरे महतारी, अइसन का बात हे कि तोर बर संभव नहीं सकय? हाँ बाबा, ये दुनिया जालिम हे बाबा, मोला ताना मारही, मोर पर लांछन लगाही बाबा। हाँ बेटा, तोर कहना सत्य हवय, पर तैं जाने, तोर समस्या के हल मैं कर दूहूँ। का तैं माँ बनने वाली हरस? अतेक बड़े खुशखबरी ला का तैं तोर स्वामी ला नहीं बतलाए हस कि तैं माँ बनने वाली हरस? मैं बताने वाले रहें बाबा, लेकिन ओकर से पहले मोला घर से निकाल दिया गिस। अय वन के देवी, आज मैं आप मन ला साक्षी मान के शपथ लेवत हूँ, आज और अभी ले ये लड़की ला मैं अपन के पुत्री के रूप मा स्वीकारत हूँ। हाँ बेटा, आज के बाद मैं तोर धर्म के बाप बन के मैं तोर रक्षा करूँ, तोर पालन पोषण मैं करूँ। पर अतेक बड़े निर्दयी कदम तैं झन उठा, बाल हत्या मत कर, नहीं तो मोर परमात्मा तोला जिंदगी में कभू क्षमा नहीं करे। ऐ महतारी, नजदीक में मोर कुटिया हवय, मोर 10 चुंगरी के विनती स्वीकार कर, अउ तैं मोर साथ में चल। हाँ बाबा। हम हैं तुम्हारे लिए कैसे समझाएं? हम हैं तुम्हारे लिए कैसे समझाएं? क्या बेखुदी है तुम्हें कैसे बतलाएं? जिएंगे ना तुम्हारे बिन, मना लेंगे तुम्हें एक दिन। आओ जरा पास आओ, छोड़ो शर्माना। हमसे सजना प्यार से है, सजना प्यार। गंगा! हे भगवान, जतका ओला भुलाए के कोशिश करत हंव, मोर दिल में ओतका जबर जगह बनते जात हे। आज ओकर बिना ये घर सुन्ना सुन्ना लगत हे। पता नहीं मोर माँ के गलती रहिस हे या गंगा के गलती रहिस हे। अतका ल भी आजमाइश करे नहीं सकेंव। और मोर माँ के कहना में एक शब्द में ओला घर से निकाल देंव। बेचारी कहाँ होही, का करत रही, का हाल में रही, ए घर में रहिस हे तो मोर दुख सुख के साथी रहिस हे, हर दुख सुख में मोर साथ देत रहिस हे। आज ओकर बिना मैं अकेला हो गे हंव। भगवान, मोर गंगा जहाँ भी रहे, सुख और शांति से रहे, अतका तोर से मोर विनती हे। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरे हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। मेरे दोस्त, लौट के आजा। गंगा! गंगा! बन के हमदर्द मेरे हमसाया, तू मेरे जिंदगी में आया। बन के हमदर्द मेरे हमसाया, तू मेरे जिंदगी में आया। मिलके भी ना भुला पाऊं, मैं पर भी कोई मतलब के नहीं। अब मोर घर से तोला निकाल दे हंव। बेचारी का हाल में होही, का करत रही। भगवान, तोर से मोर अतका बिनती हे कि मोर गंगा जहाँ भी रहे, सुख से रहे। अतकी तोर से मोर बिनती हे। माँ! दाई वो! हाँ, कैसे धकर धकर लागिस रे? धक्का धक्का नहीं लागी। कतका बड़े बाल्टा लेके ओतका दुरिया के बोरिंग ले पानी जाथस तैं। कतका दिन ले तोला चेतात हंव। ये सारी काम ला छोड़ माँ, चुपचाप घर में बैठ के, मोर बात ला मानत नहीं तैं। अतका बड़े बाल्टा लेके जाथस कहिथस, एक घाव नानथस त दिन भर में हो जाथे, लेकिन आज कोन जाने कैसे धकर धकर लागिस। तैं नहीं रहते त ये बाल्टा से मंजिन के मोर जी छूट जातिस, तैसे माँ, लागत। तैं सियान हो गे हस। अउ काम करे के लायक नहीं हस। तैं चुपचाप घर में बैठ, मैं तोर बर खाना बनाहूँ, तोर कपड़ा साफ कर दूँ, जतका दिन ले जीबे तोर सेवा करहूँ। अच्छा, ए पानी ना नहीं लिपाय, बहरई, रंधई, कुटई, माई लोगिन मन के बुता हे, मोर रहत ले तहीं करबे? अच्छा, मोर रहत ले तैं करबे? कोन करही त? ये आस पड़ोस के मन का सोचही? काय सोचही? मार पीट के ओकर बाई ला घर से निकाल दिस अउ सारी काम ला ओकर माँ ला सौंपत हे। नहीं कहे बेटा, संजय। माँ? रात के जरूर खटिया में सुते रहिथंव मैं, लेकिन मोला नींद नहीं पड़े रे। काबर माँ? गुनत रहिथंव, हाँ, मोर बेटा के जोड़ी ह टूट गे हे रे। मोर जीते जियत म मोर बेटा के जोड़ी एक झन ले नान दे, कोई डहर ले बना के, अउ मोर नजर म देख लेते, ओकर बाद भले मैं मर जातेंव, वैसे कहिके गुनत रहिथंव। मरही? तैं गुन गुन के मरबे तो मरबे, मोला भी मारबे का? तोला कैसे मारहूँ रे? तोला देख के मोर जिंदगी जियत हंव। अब तोला देख के मैं जिंदगी जीना चाहत हंव, माँ। संजय। हाँ? मोर माँ ह अच्छा से 2-4 साल रही, ऐसे कहत हंव मैं ना, तो मोर बात एक ठे मानते गा। का बात हे माँ? मैं तोला रांध पसा के दे नहीं सकंव बेटा, सियान आदमी हो गे, कोनो डहर ले बहुरिया को झन ले ना। माँ! का हो गे? नहीं माँ, मैं दोबारा शादी नहीं करूँ माँ। काबर? मोर दिल गवाह नहीं देथे माँ। काबर तोर दिल गवाह नहीं देथे? कोई तरफ ले दोबारा शादी करके लाहूँ, तोला दुख दिही ना, तो मोर जी ह दुख पाही। अरे, तो एक झन लड़की नहीं समझे तो नहीं समझे, आजकल पढ़े लिखे बाडल लड़की मिलही, बाडल। हो, बाडल नहीं कहे माँ, बाडल नहीं कहे। का कहिथे? मॉडल कथे, मॉडल। मॉडल? हाँ। अउ अइसने लड़की मिलही? हाँ। तैं मोर बात ल मान, तैं बर बिहाव करके मोला लड़की मन के ऊपर से विश्वास टूट गे। कैसे दिमाग के आदमी तोर, मतलब तोर फैसला पत्थर के लकीर, तैं शादी नहीं करस। तैं शादी नहीं करों कहत हस, हाँ, तो मैं तोर दुख ला देखे नहीं सकंव, घर ले निकल के चल दंव। हाँ, हाँ, मोर बात ल मान, बर बिहाव करके ले नान। मोर नजर में देख लिहां दूनों झन जोड़ी जांवर सलामत, ओकर बाद भले मैं मर जाहूँ। तहूँ निच्चट गोठियाथस। कैसे? शादी बर बिहाव के बात हर एक झन में बने नहीं। मैं काकर दुआरी ल जाहूँ अउ मोला लड़की दुहू ऐसे बोलहू तो का सोचही वहाँ? ये दाई, तो एके झन नहीं जाहूँ कहिथस? नहीं बने माँ। ये दे कतका झन बरतिया जाए बैठे तक ले दे। सब झन जाही। पूछ, पूछ, पूछ। जाहू नहीं का? आई? जाबो कहाथे, तुमन हा का? एक एक चेपटी दारू लागही कहाथे लेकिन। दारू। बरतिया मा, छट्ठी मा, ये दारू मन मोह पियई ह आम बात हे आजकल। हाँ, हाँ। आई? त सगा परिया कोनो नहीं हमर गाँव मा, त तैं काकर सो जाबे? एमन ला तो दारू नहीं पीही त मैं नहीं जाऊँ कहिथस। कैसे गा? मास्टर? कहा गो? तिही तो मोर दुख सुख के साथी हस बेटा, तिही चल दे ना गा। मैं ही नहीं जाए सकूं भाई। का बा गा? अरे मोर दूसरा काम हे, तैं हर तोर नाती ले लेके जा ना इंदल ला वो। ये दादा सही बात हे रे। तोर भतीजा टूरा मोर नाती हे इंदल ह, बने बने नहीं आए, बातचीत ला गोठियाथे कहिथे। ओकरे संग जा कथस? हाँ, ओकरे सो जाथे। मैं नहीं जाऊँ। का बा? हाँ, वो का नहीं आए बातचीत करी? अरे आजकल जेवरा म पेपर बने हे, पेपर। ए बुड्ढी। ए! मोर दे ले बुड्ढी कथस? अरे बुड्ढी नहीं कहूँ तो का गुड्डी कहूँ जी? गुड्डी कहूँ जी। पेपर नहीं कहे डोकरी। का कहिथे ता? वार्ड मेंबर कथे। का कहिस गा? वार्ड मेंबर यानी कि पंच। हाँ, पंच कहाथे रे। पंच नहीं कहत करे बुड़गी। फिर बुड़गी। पंच कथे नोनी पंच। ये दाई। मोला नोनी कहाथे गा। देख ले गा कैमरा वाला कहाँ बैठे हे। मोला नोनी कहाथे, 1 2 3, एकल एक चुम्मा फ्री। चार चुम्मा। ठीक है। तैं ओकरे संग मजा, तोला बदमाशी नहीं करे, तोला देखही तो मोर कका हवे ऐसे कहिके ना डराही। अच्छा ठीक है, फिर एक बात करबे। कैसे? जात हूँ मैं सरायपाली। सरायपाली के बस स्टेशन में ओला अगोरहूँ। इधर सरायपाली है। अच्छा चल ठीक है। हाँ। तो जल्दी भेजबे, कहाँ जाना है, कहाँ आना है, पूरा अता पता बताबे। अता पता, अउ 5000 पैसा धर ले रहा। पूरा फुल नाश्ता पानी करवावे, पेट से भरे नहीं तो मने बने नहीं आए, बातचीत लगो क्या? हाँ, ठीक है, जल्दी भेज, जल्दी भेज। चल भाई, यहू टूरा तो मांगे जा रहे थे, घर में हावे धनी। हाँ, मैं तो गरीब आदमी का, ना दाई नहीं है, ना ददा नहीं है, ना घर नहीं है, ना दुआर नहीं है, कहाँ जन्मे तेकर पता नहीं है। ऐ जिंदगी कैसे बीती समझ नहीं आत हे। मांगे बर जा कहा तो शरम नहीं लागत हे, नहीं मांगबे तो भूख नहीं लागत हे। लेकिन सबेरे सबेरे चाय नहीं पीबे तो अच्छा लागथे का? सबेरे सबेरे चाय बना लेथों अउ पी के मांगे में निकल जाहूं, लेके बर जाबे दादा, तीन भंग ले बर जाबे रे, देरी मत करे, परेशान मत करबे। अउ कहाँ जाबे रे? देख ना, ऐसे चपक दिहों, देख ले, पानी ला मढ़ा दे, घर में शक्कर नहीं है, बिना शक्कर के थोरे चाय बनही। लेकिन एक बात करे, पानी तोला मढ़ाई दे, उतारो नहीं, मैं मांगे बर जात हूँ, पैसा पाहूँ तो शक्कर बिसा के आन के तोर में ओरिहूँ, अउ नहीं पाहूँ नहीं, ते ते गरम हो जाए, ते जुड़ा जाबे। अउ नहीं चाहे तो धीरे धीरे फेर गरम हो जाबे, अउ नहीं होले जुड़ा जाबे। चल, दरवाजा बंद कर देता हूँ, कुकुर बिलाई पेलथे गा, दरवाजा बारी डहार ले निकल के भाग हो। चल, चल साले रे। चल दाई, टूरा घर म हावे, धन कोनो दहा गरी वारी खेले गे हे, धन अउ कोनो दहा मांगे वांगे गे हे, तरिया दहा होही गरी खेलत होही, चिचियात जाहूं त सुनही त मोर आवाज ले जमड़त आही। ए इंदर रे! कोने मवारी हाँक देथे रे? ओ पेड़ के ला खेदबे रे! भाई, घरे दहा कइसे लागत हे? ए बेटा इंदर! कोन बेटा कथों रे? मैं तोर बेटा को अपन बाप के बेटा हूँ रे। बेटा रे, कथे फोकट में बेटा पाबे। ये टूरा काय करथे घर अंदर में का तो? इंदर! ये धार किंदर? एती हूँ, एती चिल्लात हे। दरवाजा खोलना रे। कोन अस वो? अरे, दरवाजा तो खोल, कोन आहे तेल देख ले। हाँ, ता दरवाजा ला खोल, ता का तो पेलबे। नहीं रे, कोन आहे तेल देखबे नहीं का? हाँ, खुद देबे लंबा दरवाजा, सुसवा ला पाही। आई, कब ले लंबा दरवाजा लगवा डारे? ओ, 15 दिन हो गए, स्प्रिंग फिट करे हूँ। आई, तब मैं दुरिया में हूँ, चल। दुरिया में हाँ? हाँ। हाँ, गुज। भड़ाम। ए, डौकी दाई। रोगहा डोकरी दाई कथे। ते डौकी दाई। डौकी दाई नहीं कहा रे। ए, बने वाले। अउ तोला ऐसे कहीं मैं थोड़े जानों तो डौकी दाई। ऊपर में देखे हो रे। का करबे बेटा? ओहो। कुत्ता, कुत्ता, कुत्ता। रात होई डाल। बने, बने। हाँ, 15 दिन, महीना दिन में मोर डोकरी दाई ह जियत हे रे, ऐसे कहिके देखल कैसे नहीं आत? अब काला देखे बर जहाँ डौकी दाई, हाँ। बिहनिया ले मांगे बर जाथों, हाँ। इकट्ठा 4 बजे आथों, थक्का नहीं लागे तहाँ उबड़ी पर देथों। थक्का लागथे तो उबड़ी पर देथों। हाँ, उबड़ी पर देथों, लेकिन तोला कभू देखतो तो इसने दिखता। का बेटा, ढार के लाल के भर के सियान हो। अब्बड़ दिन में देखे हूँ डौकी दाई। कैसे कर ओहो। मेरे सियान? बने, बने। हाँ, बने, बने। मैं तोर बर आए हँव रे। मोर बर आए हस? हाँ। अतकी दिन ले कहाँ रहे? हैं? अरे आना रही तो पहली आ रहते। सरी उमर ला ढला के तोर बर आए हँव कथे। नहीं राखो जा। वइसने थोड़े कहे थों रे। मैं ह तोला ले बर आए हँव। ते मोला लेबे? हाँ। ए गाँव के मन का कही? का कही? ई डोकरी ठाकरी करे घर जा, जहाँ। नहीं जाओ जा। वइसने थोड़े बेटा। कैसे? तोर काका, हाँ, तोर काकी ल मार पीट के निकाल दिस घर ले, झगड़ा लड़ाई करिस हव। मार के निकाल दो। हाँ, वो तो मारिस लौठी मा। बने तो रहिस हो। अरे सकल चेहरा से बने रहिस रे। अब काहर बिगड़े रहिस? अरे कभू च रांधे कूटे नहीं जाने ता। किसे रांधे कूटे बर? अरे कभू के भात ह चिबरी रहा, कभू के नून ह सिट्ठा, कभू के मिर्चा ह बरबर ले। दाल ला घलो गिल्ला करके रांध ले। त गीला दाल ह थोड़े मिठाथे। हाँ। ठड़गा ठड़गा रहे ले चाप चाप के खा। दाल ला गीला कर दे, गीला नहीं रही। अरे तो ओकर बतरे से कोन आनबे ता? अब ओकर का बतर, गीला होगे, मिर्चा लगे, हल्दी लगे, नमक लगे, होगे दाल। तो मैं सियान आदमी रांधे कूटे नहीं सकूं बेटा, ओकरे बाई तोड़ देगा। तो मैं रांधी हूँ। तो रांधे तो कहा था? हाँ, तो काबर आए हस? अरे तो काका दूसरे यहाँ बिहाव करी, लड़की देखे जाहूँ। दूसर बिहाव करी? हाँ। लड़की देखे बर? लड़की देखे जाहूँ। अब काका कहाँ है? तोर काका इचित दे सरई पाली मा गोरहूँ दाई, बैलेंस वालेंस डलवाहूँ मोबाइल मा, ते टूरा ल भेजबे इसी की इचित दे निकल के गिस बेटा। अच्छा, मोला लेना है। हाँ। अउ घर ले निकल के ने। हाँ। होते क्या? का हो गया? अरे मोला बलाना रहे तो पहिली घर में बलाए रहे तो चाय पानी नाश्ता पानी खा के शुभ लगन लगा के एक साथ कका भतीजा जाए रहितेन। ओर घर ले निकल के भाग गेने, एक ठन भतीजा हे वो नहीं पूछबो तो नाराज होके लबला मारे कस मार देबे। ओसने में जहाँ। ते नहीं जा। मैं नहीं जाऊँ। ते काबर नहीं जात रे? काबर कहाँ रे? बोला रे, कथा सब रे। तोला रे थोड़े कहे रे। मैं कतका विश्वास। अरे विश्वास पहली कर रहे तो पहली तो करे नहीं है। तो ते नहीं जा। मैं नहीं जाऊँ। ए, तो वो घर में निकल भाई, कलंक नहीं कर, चल। काबर रोथस रे? ओ? आज अगर संजय के सियान हर जियत रहितिस त मोला ये दिन देखना नहीं पड़तिस गा। मोर बेटा के आगू पीछू कोनो नहीं रहिस हे के, तोर कका के सियान बन के जाही के, आय नहीं। का बन के जाही के? तोर कका के सियान बन के जाही के, यार। ओ, कका के सियान बने बने? हाँ। हाँ, ले उठ जा, हाँ, उठ। हैं? उठ। जाबे? उठ। कका के सियान बन बर तैयार हंव वो। जाबे ना? हाँ। अजी खुश, ते तो मोर बछरू अस रे। का? मोर बछरू अस बेटा। ई लेवई बछरू। हाँ। डोकरी दाई, आई? अभी छोटे हो तो बछरू कहतस नहीं। हाँ। बन रोट हो जाऊं तब। चल। चला, चला, चल, चल। अजी खुश लागे। खुश लागे ना? हाँ, हाँ। ए, डोकरी दाई। हाँ, हाँ। रात तो मैं कका के सियान बनिहों तहाँ ते मोला काय कबे? आई, तोला बेटा नहीं किहों बेटा? ए, मोर कका के सियान ला बेटा कबे? वो तो मोर घर, तोर कका के सियान हे, मोर घर वाला हे। हाँ, तो मैं कका के सियान बने हों, हाँ कबे? कैसे फंसाथे आदमी का? फंसाए वाली बातें तो नहीं है। ले, डोकरा! ओ! बन गए। अच्छा, अच्छा, चल, चल, चल। ए छिन भर छोड़े नहीं तोरे सुरता। कैसे? सपना म छलना सुनावे पैरी। ये भाई। ए पैरी रे पैरी रे पैरी पैरी। बाबूजी ला सुरता लागे। मोर दू ठन बेटा में ते मोर एक ठन हाड़ी के सिथरी हे। का के सिथरी? ये एक ठन हाड़ी के सिथरी। एक ठन हाड़ी के सिथरी? हाँ। डोकरी दाई, तोर पाँव पर तो परई ले नहीं उघार दे। बाबा। ए, एक ठन हाड़ी के सिथरी कुकरी बीन के खा ली। कुकरी बीन के खवा। अबे, कोन गाँव जाना हे? कोन गाँव? ये दे भालू कोना हे, ये दे पदमपुरी। पदमपुरी। हाँ, अउ भालू कोना? भालू कोन हा? हाँ, ये ती रे। कति कोन हा? बागबाहरा दहा। वो कथे ती कोन हा तो नो हे? कैसे कहिथे? नहीं कथे वो। कैसे कहिथे? दे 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 प्रसाद दाई कोना में, ते बिराजे हावस वो भालू कोना। हाँ, लेकिन तोला पदमपुरी जाना हे। पदमपुरी। ना, ना, बड़ा खड़ियार रोड। अब देख, बड़ सुंदर, तोर कका 5000 पैसा दे। ए, तो मोला एको 2000 दे ना। तो ते आबे तो तोला नहीं दे। ए, तो मैं घर में का करिहों? अरे, ते आबे तो। तो दे ना टोपी दाई। हाँ ना, ते आबे तो तोला 200 दिहां। 200 ले का कर? 200 दिहां तो 150 के पैंट अउ शर्ट ले लेबे। 150 के? अब मोर मन 49 रुपया के चप्पल लान देबे बेटा, गोटी मन गड़त हे, सियान आदमी हो। के रुपया के? 49 रुपया, 49। कतक ला कथे 49? ये दाई 49 ला नहीं जानस रे। मैं आज तक नहीं पढ़े हों 49। अरे छोटा छोटा लइका मन ला पूछबे तो लेड़गा का तो, अरे 47, 47, 48, 48, 49, या? 50। ए, कति स्कूल में पढ़े हस? हमर गाँव के स्कूल में पढ़े हन दाई। तो तुम्हर गाँव के माटी के ईंटा के? हमर माटी के बेटा। वो माटी के तनी जानत हे, वो 49 नहीं के, वो 47, 48, 49, 49, 50। गाँव दाई हमर 49 का आदमी, कोई भी आदमी ते पूछ ले, ईमान से बोल। वो माटी के स्कूल हे, ओकरे बरे। अबे, हैं? तैं मोर हुसियार बेटा या। चरखा में पेरिहों का। तोला हुसियार कहा था? उहाँ जावत हस ना? हाँ, तो बने रेंगा बुला के देख लेबे। हाँ, रेंगा बुला के देखबो, झनकत रही के नहीं आने। कैसे दिमाग का रे? तो कहते, "बैला भैंसा रेंगा के देखबे, बैला भैंसा बिसोन जाते तले रेंगा के देखबे," कथे। लड़की देखन जात हन तले रेंगा के देखबे। नहीं रे, त कतको कानी खोरी ऐसे रही त। हाँ, वो कानी खोरी रही, ओकर घर में जाबो, चाहा दिही, पानी दिही, तब तो देखबोच ने। अउ अलग से रेंग कबे। हाँ, ले जा। हाँ, जा। चला, गोरे भी जा, नहीं जा, जाओ। जा, जा। जा, अउ का के दिन आवे? कैसे करत हस? टाटा। ये दादा, ऐसे टाटा करत हस? ओको में हम सुसो लागे त ई जगह फट ले रे। ये दे, ये दे, टाटा, जावत हस। उमे माया हे। त कमा माया हे? जेकर बर माया नहीं हे, टाटा। माया हे त झपट के मार। त अउ का के दिन आवे? नाम हे? आज का दिन हे? आज तो सोमवार हो गे। हाँ, मंगल। मंगल हो गे। बुधवार के आबो। बुधवार के आबे। अच्छा, अउ नाल मास्टर ला फोन लगाबे। जा, तो। देख, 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 अउ तैं मोर राजा बेटा, मोर गौंटिया, तैं तो मोर हाथी हस। हैं? तैं मोर हाथी हस रे। हाथी हों? हाँ। आ तो, आ तो। कइसे? तोर हाथी हों? हाँ। देख तो मोर सूंड़ हे का? चुप! सूंड़ वाला कर। तो बिन सूंड़ के हाथी कबे? ठीक हे, मोर राजा बेटा के, जा, जा, जल्दी जा। सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया। ए वो रानी, देखे बर तोरे सुरतिया। हेलो, नवाधर भैया के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया, ए वो रानी, देखे बर तोरे सुरतिया। दिन भर बइठे गुनत रहिथंव, आवत होही चिट्ठी पतिया, ए वो रानी, आवत होही चिट्ठी पतिया। तोर मोर मया के दुनिया हर, तोर मोर मया के दुनिया हर, काबर होगे बइरी बइरी। ए बइरी रे बइरी रे बइरी बइरी, का जादू डाले वो रानी, का जादू डाले, का जादू डाले वो रानी, का जादू डाले। अब देखते देखते 4 घंटा हो गे। इंदल भेजहूं बोले रहिस मोर दाई, अभी तक ले इंदल के पता नहीं हे, सब बस मन निकल गिस ने। अतका भीड़ में कहाँ खोजों, नानचुक आदमी हों। आइए तो मोटाए के सने कहाँ बइठे नहीं, कहाँ देखों, कहाँ खोजों, अउ डोकरी दे पइसा नहीं दिस, अउ नहीं भेजे तो भूख प्यास में नहीं मरों मैं। ए काका! मने बहुत पार्थी कस लागत हे। काका रे! इंदल! ए काका! ए इंदल! ए काका! इंदल! हट बेटा, तोला खोज खोज के नहीं मरत हों। खोज खोज के मरत हों। कहाँ रे? कहाँ रे? ये जगह बैठे हों मैं। अरे आधा घंटा हो गे, मैं आ गे हों एकरा। 4 घंटा हो गे बैठे हों। अइसे? हाँ। ले पाँव परत हों। खुश रह। पाँव परन दे ना जी। कइसे जात के पाँव परथे, जात के? कइसे पाँव परथे? कोई भी आदमी अपन ले बड़े ला पाँव परथे, हाँ। तो पाँव ला छू के माथा में चढ़ाथे, तले जान। अतकी नीचे, अतकी ऊपर चढ़ाए सकियो। ए, वहाँ ले रेंगत रेंगत साले गोड़ हाथ पीरा करत हे। साला भूख के मारे पेट पोट पोट करत हे। कका बाप रे चढ़ात हे, नहीं सकत, हाँ, बीच में छोड़ दे। कतका बेर चढ़ाबे? अउ नाश्ता पानी करवाबे, ताकत हे, तहाँ पाछू चढ़ा दी। चुप! राखे हों। क्यों? कइसे आए बेटा? रेंगत रेंगत। वाह। साइकिल देखे का पंचर ही, तार रेंगथों रे, रेंगत रेंगत आत हों। नहीं रे, रेंगत आत ले जानत हों। मोर दाई ल तोर कर भेजे रहे। हाँ, तोर दाई ल मोर कर भेजे रहे। मैं नहीं राखों। दिमाग खराब करथे। भेजे तो रहे गा। अरे, खुद भेजे रहे। हाँ, का ते खुद भेजे, काज मोर मन आए ले तो। तो गे रहिस हे? हाँ, गे रहिस हे। हाँ, कहीं बोलिस? बोलिस हे। का बोलिस बेटा? तोर सियान बन के आए हों। कोन कहिस रे? तोर दाई। तो का कहना चाहत हस? तोर काका के सियान बन के जा कहिथे, मैं आए हों गा। का कहना चाहत हस? का कहना? हाँ? सियान बन के आए हों, सियान कबे तो जहाँ नहीं कबे तो नहीं जाओं। पहले से जानत हों रे। काला जानत हस? 4 घंटा हो गे ये जगह में बैठे हों मैं। अभी आत हस, सियान कबे तो जाहूं, सियान नहीं कबे तो नहीं जाहूं। अगर सियान बन के आए तो सियान नहीं कबे तो जाबे। मोला धोखा नहीं देत हे? कोन धोखा देथे? ते हा। मैं धोखा देत हों? कोन देथे? कि ते मोला धोखा देत हस? कइसे रे? हालांकि लेट में आए, आए कि नहीं? आए हस। धोखा दे? नहीं देखे। अब मैं सियान बन के आए हों, ते मोला सियान नहीं कहत, मैं धोखा नहीं खात हों। रे! मोला धोखा देत हस कथे। मैं नहीं कहूं। हाँ, मैं नहीं जाऊं। नहीं जा रे। नहीं जाऊं, जा। मैं कहीं इधर मांगत मांगत रेंग दिहूं। नहीं जा। नहीं जाऊं। सियान कबे तो जहाँ। नहीं कहूं मैं। मैं जान नहीं जाऊं। बड़ा अड़चन कर दिस। मैं सियान बन के आए, तेरा सियान नहीं हुआ तो कोन जाही? सियान नहीं कहूं तो जाए। मैं ढाले मांगत मांगत रेंग दिहूं, चल। नहीं, ये नहीं जाही तो मोर काम नहीं बने, अब मोर काम नहीं बने तो मोर देखिस हे, ये बोलना पड़ही अब। इंदल! ओए! सीतो रेंगत हस रे। हाँ। कइसे खड़े हस? अउ चिल्लाए तो खड़े हो गे। हाँ ले, आ बोलहूं, हाँ। हाँ ले कह। हाँ जी, हम कहाँ जात हन जी? हम लड़की देखन जात हन। हाँ, तो लड़की जगह जात हन, तो वो जगह नहीं बोलहूं यार। कति जगह बोलबे? वो लड़की जहाँ। वो जगह बोलबे? हाँ। ई जगह नहीं बनत हे, वो जगह बनही। ईच करा को। एशिया। एशिया में, एशिया हो। आन में तो रान में। ए सियान। ओए। आ जाबो। हाँ, चल बेटा, चल। बेटा के दे। ए, सियान के तो बेटा नहीं कही हो। तोला गरू लागत हे? उतार दे। चल। चल। कहाँ जाना है? हैं? पदमपुरी। देखे हस? देखे हूँ। अच्छा, अउ लड़की के घर? अब घर ला थोड़े देखे होगा। कइसे रेंगात हस रे? बगल में रेंगात हूँ। चुप! बगल में रेंगात हूँ। आता पता बताइसे। बताइसे तो। क्या? जब तक दिल रुक जाती है, कोई चाहत की टूट जाती है। मुद्दत गुजरी जिसको मिलने में, एक पल में वो छूट जाती है। या खुदा तुझसे अर्जी लगा, या खुदा तुझसे अर्जी लगाऊं, मैं उसे भूल जाऊं, मैं उसे भूल जाऊं, ना करूं याद, ना याद आऊं, ना करूं याद, ना याद आऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। मेरी किस्मत में थी वो जफा, जो कहूँ मैं उसे बेवफा। मेरी किस्मत में थी वो जफा, जो कहूँ मैं उसे बेवफा। अरे बेवफा, हाँ। अरे बेवफा, हाँ। तेरी बेवफाई का कोई गम नहीं। गम नहीं। अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं, गम तो इस बात की है कि तेरी मोहब्बत पे दम नहीं। लिखा किस्मत का कैसे मिटा, लिखा किस्मत का कैसे मिटा, मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ना करूं याद, ना याद आऊं, ना करूं याद, ना याद आऊं, मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे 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 मैं उसे भूल जाऊं। इस गांव हरे, इस गांव हरे। बस्ती दिखत हे। बस्ती? ये गांव हरे तो मैं दू बार आ गया हूँ गांव में गा। चल तो कोई साइन बोर्ड टंगाए से। साइन बोर्ड के जरूरत नहीं भैया, ये गांव हरे। इस गांव हरे, इस गांव हरे। इस गांव है। इस गांव हरे। अता पता? अता पता, बीच गली, बर के पेड़ हे, तेकर बगल में घर, ये तो बर पेड़ दे हे, बगल में घर, ये दे, ई हरे, ई मुहाटी हरे। दरवाजा खुला है का तोरे? दरवाजा खुला है। हाँ। पेल। या, या, या। अरे। पेल ना जी। कैसे आदमी साथ है? ए, दो गोड़िया आदमी है। दो गोड़िया आदमी, मोला मार खवाए का? हैं? मार खवाए? खाबे? अउ खाबे कथे? अरे, तोला सोचना चाहिए। कैसे? ये गांव बर अनजान हन, घर बर अनजान हन, घर के आदमी बर अनजान हन। हाँ। हैं? हाँ। एकर दरवाजा खुला है तो भसरा ले पेल देबे। तो काकरो दरवाजा खुला रही, तेकर सामने में खड़े रहबे। चोर चोर करके मारही। ए, कोन चोर चोर कही? वाह। हमन चोराए का जात हन। चोराने वाला किसे जाथे? ए, चोराने वाला किसे जाथे, नहीं जाना? हाँ, हाँ। घुच। चोराने वाला ऐसे जाथे, देख, ए देख। सीखे हस का रे? ए, देखे हूँ। हाँ। अब दगा दगा जब, अब ले खड़े रह, 50 साल ले खड़े रह एकरा। तोला 50 साल ले खड़े नहीं कहत। हाँ, तो कैसे करबे अउ? कोई भी अनजान आदमी के घर ले जाथे, अनजान आदमी हा, तो कहीं न कहीं आवाज देथे। का आवाज देबे जी? चिल्लाबे जा। हैं? चिल्लाबे जा, दरवाजा में खड़े होके। चिल्लाहूँ? हो। दरवाजा में खड़े होके? दरवाजा के बाहर खड़े होके। तहाँ निकलही। हाँ, तो बात करो। चिर्र, चिर्र, चिर्र। ए चिर्रा! काय मुसवा? चिल्लाबे जा तो चिर चिर कर। हाँ, तो चिल्ला का तो किसे चिल्ला? नरिया रे। हैं? नरिया। ओह, नरियाए बर ए। आओ। तो वो लोग पहले नहीं कहते नरिया की के? नरिया नहीं। ए! ए! कति तोर धान ला चिरई खाथे, वो आ करत हे। हाँ, का किसे नरिया? बै, बै कर, बै करो। बला रे बरी, बला। ओ, बलाए बर ए। तो ओला निकल तक का बला की के? बला। आ, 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 ए! आ। मैं कहते जानत हूँ, बोला मैं पहचानत हूँ तोला, आ कहता आ गए। किसे बलाए? आ। हाँ, तो बलाथे तला जा कथे, बलाथे तला आ, आ, निकल जा कबे। वैसे नहीं कहत हूँ। कैसे? दरवाजा के बाहर खड़े हो जावे, ओकर बाद कबे, ए घर के मन घर में नहीं हो का वो कबे जा। ओला पहली नहीं कहते, चिल्ला, नरिया, बला करत। ए घर के मन घर में नहीं हो का वो? ए घर के मन। आई कोन हो रे? ए, साला हमर बाप हर रे नहीं कहे। यार रे कहे बर आनस रे? आवाज ला सुनत हे तो कोनो रे कहथे। हाँ। घर अंदर पेले रहते, गड़िया रहते। गड़िया नहीं रहती, तोर बुद्धि में। तोर बुद्धि। भड़ंग ले पेले रहते, कोन अस गा कहे रहती। हाँ। हमन अन कहे रहतन, काय कतस के ले आगी दो, पानी दो कहे रहते। सगा हन कथे। हाँ, सगा हन। सगा हन वो। ऐसा कथो रे, हम तो खुदे चाटी में खात हन, तोला कहाँ के साग देव, भाग चटहा। ए चटहा। अतकी दूर वाले गाड़ी मोटर चढ़ के आए हन, एकर घर साग मांगन आए हन। बोला चटहा कबे? सगा हन वो कहते, हमला साग नहीं पूरी सामान चटनी में खान, तोला कहाँ के साग ला देबो रे चटहा कहत हे। नहीं समझते हैं मेहमान के दे। हैं? मेहमान? अभी कुछ कहीं ता मैं ठा नहीं हो भाग्यों में। मेहमान हन वो। आई कहाँ के बेईमान हो रे? तोर ददा ला ठेंगिया रेंती बेईमान हन। मोला ठीक नहीं लागे। ए बेईमान। मोला बेईमान कथस। हमन बेईमान करे, काकोर बेईमानी करे हन? हमन बेईमान हन। इसने गलत घर में भेजी। हैं? इसने घर में ते रिश्ता करबे। ए डौकी दाई गलत घर में भेज दिसे। मोला डौकी दे कथस रे? हैं? मोला डौकी दे कथस रे? तोर दाई ला। हाँ। ए, तोर दाई हम डौकी दाई नहीं होय। डौकी दे नहीं कहे बेटा। हैं? डौकी दे कथे। अब मैं का कहता, डौकी दाई तो? डौकी दाई तो। देख ना, मेहमान हो, कहाँ के बेईमान अस कथे। इसने घर में ते रिश्ता करबे। अरे लड़की के दुकाल हे आ। आज दुकाल हे? ए, दुकाल नहीं हे, चल। दूसर का जाबो, केजुआ म जाबो, चल। मिल जाही, चल। एक शब्द बोल दो। अब का बोली हो जी? पहुना ठाकुर का। पहुना ठाकुर। दोनों के कोई ला समझिए, अगर नहीं समझिए ना, गलती। भागबो। पहुना ठाकुर हन वो। आई कहाँ के कनवा कुकुर हो रे? तोर मुर्गी छेल ले चाबे रीति कनवा कुकुर हे। ए कुकुर! काय रे भूली? मोला भूली कथे। हाँ, मैं कनवा कुकुर हूँ। तो कब चाबे रे मुर्गी छेल? पहुना ठाकुर हन वो कहता, कहाँ के कनवा कुकुर अस कथे। अइसने घर में ते रिश्ता करबे? नहीं बने। नहीं बने, चल भागी। मोर माँ गारी दी कथे। हैं? मोर दाई गारी दी कथे। तोर माँ गारी दी, चल मैं का करी हो जी? एक शब्द बोल दे। अब का बोलूं? आवाज कैसे जाथे? आवाज तो लड़की आवाज जाथे। हाँ, तो एक बार, एक बार बोल। हाँ। ऐसे घर में खुसरे खुसरे तुमन बात करहू, हाँ। धन बाहर निकल के देखियो, ऐसे करके बोल। जंगल से बाहर निकल के देखियो वो। आई, कोन ऐसी कस लागथे? नहीं आए तो भूता रे। मैं खुद ही का दरवाजा। पूछो। आई, आई कोनो का? आई कोनो? आई, आई कोनो का? आदमी हन। आदमी तेला जानत हँव, कैसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर कका के काम हे, काली तीन नहान में जाहा। का काम में आए हो गा? सगा हन, सगा। आई सगा हे? ए दे सगा पानी। पान रहन सगा। खुशी रहो। आई सगा, मोर मुड़ कैसे गरु गरु लगी सगा? मुड़ गरु गरु लगी? हाँ। अभी भंवर माछी में घनघनात भागे हे। त हमर घर त भार माछी नहीं वो गा। पेड़ में हवे ना, बाज मार दे, बौरा गे हे। बारी कत धार हे। एती अंग हे सगा। एती अंग हे? हाँ। हाँ, मैं धो के आत हूँ। ए सगा। हाँ सगा। तुहर पथरा मन कितना खसमसात हे। बने ला जानी सगा। खल, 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 खल। ए दे, तुमन लोटा। आओ तो। सगा, अब्बड़ धुरिया ले आए ना, जात हो गाड़ी मोटर के डहारे, अउ कोनो करा हमला समेत नहीं मिली। हैं, चाहा चाही ला बनाओ ना। ले बनात हँव सगा। ओला पहली करो। हाँ? हाँ। हाँ। नहीं का, कहि देबे तो जल्दी बनाही, ओकर का। बेटा, काका। बोला बेटा, कह रहे? काका कहे। का कहे, कस लागे? काका कहे जी। हाँ, ले बता। एक झन लड़की हे बे। हाय, हाय, हाय। एक झन लड़की हे। लड़की हे? हाँ। किसे हे रे? किसे? ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, या कीरा, या कीरा परत। सुंदर के मारे हीरा कस बरत। हाँ, खीरा कस फरत हे, टेढ़ा मेढ़ा। हाँ, चाहा बनवाए हँव, पीबो। तोला शरम नहीं लागे ना रे? एकदम बेशरम आदमी हस कथे। कैसे बेशरम? तोर देह में लाज शरम हे रे? हाँ, हे। कहाँ हे? पठरा में। चुप रह! पठरा में लाज शरम वाला राख के, ये जगह मोर कर, ए, लड़की खड़े, लड़की देखे रहे। त धरे धरे बोलबे। धरे धरे बोलबे, तोला सोचना चाहिए। काय? ते मेहमान आए हस। हाँ? हैं? हाँ। सगा हे। हाँ। अउ सगा हर खुद बोली, चाय बना, ओकर मन पड़ती तो बनाती। ओकर मन के बनाही, तेर कतका जहन, कतका जहन। कहि देबे तो जल्दी बनाही। ओला सियान मन कथे, मांग रे मुंह खा। मोर इज्जत जाए। ए, का इज्जत के खाना पीना में? बेइज्जती करात हे मोर। तोला पीना हे नहीं? चाय बिना तो नहीं रह सकता। मैं तो जानत हूँ। मोर बर एक कप अमर बे। अमर ही हूँ मैं, भीमसन हूँ। नहीं रे। आन देबे तो। आन दे, जा। दो, दो। सगा। हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। अउ दू बेर आ गे तोर घर में, तोर घर में आके दू बेर देखत हँव तो तोर घर में आगू पाछू लोग लइका सियान गंवार तोर माँ बाप कोनो हे कि कैसे? इतना मोला सरपंच ह रखे हे सगा। हैं? सरपंच ह रखे हे। सरपंच राखिस हे? हाँ। ए, गलत घर में भेज दिस डौकी दई रे। सरपंच राखिस ते उबड़ा परबे। नी बने ने मरन होगे। बेटा काका, आ। का होइस रे? गलत तो होगे गा। कैसे होगे? ओला तो सरपंच राखिस हे का जी? हाँ? सरपंच राखिस हे का? मोर माँ ला कोई गलत मैसेज दे दिस। तो कोनो ला कोनो राखिस ते बनही। उबड़ा पड़बे। नी बने काका। गलत हे नहीं हे? गलत होगे। चल जाबो, चल। जाबो? हाँ। क्या? अउ कोनो ला कोनो राखिस हे ते मैं कैसे कर दे जी? नहीं बने बेटा, ए काका, एक बात कर ना। का हे? आखिर तो जाबो। हाँ। ओ चाहा बनाए हे तेला पी दन, तहाँ जाबो। चाहा बनवाए हे तेला पी ना जी। देख, ठठा दिया हमें। काबर ठठाबे? अब नहीं चढ़ाऊँ। हाँ? अतका बेइज्जती होथे मोर यहाँ। का बेइज्जती का? बेइज्जती नहीं होथे, बिना मतलब के वहाँ चाय बनवाए बर गया, जोकर बर आए रहे और रिश्ता नहीं बनाते, साला सरपंच राखिस हे। हाँ? एकर घर में चाय पीबो? हाँ। हाँ? कोई भी आदमी सगा जाथे कहीं काम में। हाँ। अउ वो काम नहीं बने रे बेटा। हाँ। चाय तो चाय, पानी तक नहीं छुए। कैसे बर नहीं छुए बताओ? बता। पहली सगा जाबे, बात ला चालबे, बात ह नहीं फंसले, भागत हन का केले, रुको जी, चाहा बना देथन, पी के जइहो केले, अउ नहीं बनाओ ने, भागत हन के भागथे। तो बात ला नहीं चाले? मैं कहाँ चाले हूँ? काबर नहीं चाले था? चल नहीं खोजत हूँ। अब बनवा दे हन, तेला छोड़ के जाबे, चल। काकरो खर्चा करके भागबे। चल यार। ए, बना दे दीदी। चल यार। सगा। वो देख, चाय ह बन गिस हे सगा, पी लिया त हम चल दिया। ले, बन गिस हे, पी लन, तहाँ जाबो। सास लागी तोला। हैं? तो कैसे उसार दी? ए, पीबेच। नी पीबो जी। जा रे चटहा जा। अउ ते कहाँ जाबे? मैं नी पियँव, मैं घर में नी रहूँ, मैं जात हूँ गाँव के मुड़ी में रहूँ, जल्दी पी के आ। गाँव के मुड़ी में रबे? हाँ। ए, मुड़ी में नी रबे, गाँव मर जाही। काबर? पूछिया रबे, पूछिया। हाँ। जल्दी आ पी के। मुड़ी में रहूँ कहाथे। सगा? हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। देखो सगा, गलत तो एक कर डारेन, तुमन ला बना भी, बोल भी देन चाय बनाओ कहिके, लेकिन तुमन एक ठा बात कहो ते में दिल ह टूट गे सगा, अउ तुम्हर घर में चाहा वाला नहीं पियन ने, हमन जात हन, अउ बनाता रहे हो तो कोनो ला बला के पिला दो, हमन जात हन। ए दाई, तोला का बात कहेंव सगा? नहीं, एक ठा बात कहे हस वो। हम कछु नहीं कहेन दाई। कैसे नहीं कहे हस? नहीं कहेंव सगा। देख, तोर घर हम सगा आए हन, हैं? अउ काकर बर आए हन? तोरेच बर। अउ तोर मुख से तिही छर बोल दे, मोला सरपंच राखिस हे, तो राखिस ते उबड़ा परबे। हाँ सगा, उसने थोड़े कहात हँव सगा। कैसे? ए दे, जब मैं छोटे से रहिहूँ ना, रहे ना, तो मोर माँ बाप मर गिस। कहाँ राखे रहे तो सरगे? नितका जगह में नहीं राखथे, गलत जगह में राखबे तो नहीं सरही। उसने थोड़े कहात हँव सगा। हाँ? ए दे, जब मैं छोटे से रहिहूँ ना, रहेव ना, तो मोर माँ बाप गुजर गिस। का में कुचर दे? दादाई, ए भैरा, ते कैसे लड़के सो माँ बाप ला कुचरथस? उसने थोड़े कहात हँव सगा। हाँ। ए दे, जब मैं छोटे से रहिहूँ ना, रहे ना, तो मोर माँ बाप ए दुनिया छोड़ के चले गिन। चल दिन, अउ नहीं आए। अब नहीं आए सगा। कहि के गिन हे। हाँ, अब नहीं आए। तो ए दे ना, सरपंच ह मोर बर आधार कार्ड बना दिसे, इंदिरा आवास में घर बना दिसे, मोर बर पेंशन कार्ड बना दिसे, मोर सुख दुख में साथ देथे। मैं ह ना ओकर आधार में हँव सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन, नी बनाए के? नहीं बनाए के सगा। ओ, छरिया के राखिस हे। बन गे। ए, काका! काय? ए, बन गया। बन गे तो पी रे बेटा, पी। ए, बात बन गया। अरे, बात कैसे बनाए हस रे? ए, बात बन गया। कैसे बात बनाए हस? कैसे बनाए हो तेला एतिया? फिर कैसे बात बनाए हस? ओला सरपंच किसे राखिस हे? हाँ जी। सरपंच किसे राखिस हे, तेला मैं कइसे जानों? हाँ? तैं मोर जगह आके बोले, हाँ। सरपंच कका राखिस हे। हाँ। त मैं सरपंच राखिस हे, मैं समझे हूँ। कइसे राखिस हे? कइसे राखिस हे? देख, बचपन ले ओकर माँ बाप खतम होगे। ओहो। अनाथ होगे। तो गांव के बेटी बहिनी अनाथ होगे, आघू पाछू कोनो नइ हे के सरपंच ओकर बर राशन कार्ड, आधार कार्ड, ओकर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे, ओकर आधार में हे का रे? ये बात ला तैं सियान बन के आए हस, कम से कम तोला समझना चाहिए। मैं तो नइ समझें। हाँ। तोर करा आके कहें तो तोला समझना चाहिए। मैं तोला पूछें? मैं ओला पूछें? काकरो गलत हे? नहीं हो। हाँ, चल। कहाँ? पीबो, हाँ। मैं नइ जाँव। काबर? जोन काम बर आए हों, काम हाँ या ना में जवाब नइ मिलत तक मैं घर अंदर नइ जाँव, ये जगह रइहूँ, ये जगह आप चाय लान दे। सगा? हाँ सगा। बन गे? बन गे सगा। हाँ, तो बन गे तो पीबो। हाँ। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा। एकदम गरम हे? अभीच गैस ले उतारे। एकदम गरम हे तो दो, गरमे गरम पी देबो, वो चल तिपत ल नइ सकाय। गरम हे वो? गरम हे सगा। ते आदमी ला मारबे का वो? एकदम गरम हे कहते, साला मुंह में लेत कि चट करत हे। क्या करोगे, गाड़ी का गियर खराब हो गया है। अरे 9 बजे गाड़ी पहुंच जाएगा, चिंता ना करो। कल से दो बोरी आलू उतार देना है, साथे साथ एक आध बोरी गोंदली उतार देना। टायर चेक करो तो हवा कम होगा तो डाल देना, चारों चक्का चेक करना है। सगा। हाँ सगा। अउ हे? अउ थोड़ा से बचे सगा। एक झन अउ हे, दव ना। हाँ। दव, दव। एक झन हे। कका, बेटा कका। बेटा कका। अभी पकड़े हों मैं, पहले बेटा कथस तैं। तोला भरम हो जात हे। कइसे? मोर सियान बन के अइसे तहाँ बेटा कहिच नइ कहत हे। कका कह ले भी बेटा कथे। धर पी। चाय लान दे। हाँ, चाय। नहीं, नहीं, मोर चिंता नइ कर, तैं पी। अरे, मैं बाहर में हस, मैं घर में आत हों, जात हों, मैं पी लिहूँ, पी लेगा। एक बात बोलों? बोल। हालांकि अभी तैं मोर सियान बन के आए हस। हाँ। लेकिन तैं मोर लइका हस। लइका हूँ। अब मैं तोर सियान हूँ। हाँ। अउ लइका हर खड़े रहे, सियान हर पीही रे। ए, मोर चिंता नइ करना जी। कइसे चिंता नइ करिहों रे? मैं कहत हों त पी ना। तोला एक बात बताओं। हाँ, बता। एती आ। हालांकि तैं मोर सियान हस, हाँ। लेकिन अभी तैं मोर बेटा बने हस। मैं तोर सियान बने हूँ। अउ बेटा हर खड़े रही अउ सियान हर पीही, पी। पी। हाँ, लाबे जा। सगा? हाँ, सगा। अउ हे? अउ तो नहीं सगा, खतम होगे। खतम होगे? हाँ। धरो। ले, 5 मिनट लगही। नइ लागे, रहन दो, नइ बना। 10 ठो नरियर लिखा दे। एक कप पानी ले बनात बनही, गरम करत करत आटा जाही एक कप पानी। कका? आय। नइ हे, छेदा गे। नइ हे। छेदा गे। ए बाबा, एक कप बना रहिस। दू कप बना रहिस। तो घर में तो पिए रहे। मैं पी डारे रहें। वो बात लगा। तोला तो पी के हे, नइ पिए त मैं का करिहों गा? चाय बिना 1 मिनट रह नइ सकते। एक दिन नइ पिए ले नइ मर जास। का रे? एक दिन नइ पीबे त मर जाबे। नइ मरों। हाँ, चुपे रह। सगा? हाँ, सगा। अउ जोन विषय बर आए हन, ते विषय ले बताहा तो बनही, हैं? त गहरा गोठ खड़े खड़े नइ गोठिया, वो बइठ के गोठियाथे, बइठो। होली राग राखे हो? दादाई, नहीं, होली राग ला का करबे सगा? तो बइठ के ते काबर उठथस हो? त नहीं, होली राग ला का करबे? बइठ तो का करहूँ बताहूँ, बइठ। मार होली रंग मंगात हँव। देख, मोर आघू में ते बइठे हस, तोर आघू में मैं बइठे हूँ, तो मोला कइसे लागत हे? कइसे लागत हे? मोला फूके बर बलइसे कस लागत हे, ओकरे बर होली राग मांगत रहे। त बात ला चालो। चालो। ते इसने बइठे रहिबे, गोड़ हाथ ला लमाबे। दे देखे, नहीं, मैं गोड़ हाथ ला काबर लमाहाँ? ओहो, ते नइ समझे। नइ समझे। एती आ। अभी तोर घर में तोर माँ बाप रहती, तोर घर में सियान रहती, तेला आके कतेन का कतेन, ए देख सियान, तोर घर में हमन अतकीच बर आए हन, तोर घर में एक ठे फूल के सुगंध ल पाएन, वो फूल ला के देखेन त हमन पसंद कर डारे हन, वो फूल ल मांगत हन, देबे का कतेन, अउ फूल काला कथें? लड़की ला। अउ लड़कीच करा बात करना हे, तोला सियान मन कथे, हाँ वो नोनी, ते इसने बइठे रहिबे कि कोनो डहर गोड़ हाथ लमाबे, बर बिहाव के जाबे, ए ते किसे लमाहाँ कथे। त बने सही सगा ही ना, त चल दिहन सगा। हाँ, त बने सही त हमन हन। काकर बर सगा? मोर बेटा बर हे। तोर बेटा आइसे कि नहीं? आइसे। जाओ ना, बुला के ले आना। गली में खड़े हे वो, अब्बड़ लचकुरहा हे, नइ आत हे। जा सगा, बुला के ले आना तो। काबर? देखा ओला। देखबे? हाँ। मोला देखत हस? हाँ। मैं कइसे दिखत हूँ? तुमन तो बढ़िया दिखत हो। हाँ, तो मोर कका भी बढ़िया दिखही। तभो ले एक बार देख लिहा सगा तोहर बेटा ला। देख लेबे। हाँ। अउ नी देख ले नी बने। नहीं बने सगा। नी देखना, वोला काला देखबे। तभो ले एक बार देखना सगा। नी देख ले नीच बने। नीच बने। गड़बड़ हो गे गा। मैं नी देखती तो बनतीस, कहते हैं बेटा डढ़ियारा हे, दूझा हे, पसंद करही कि नी करही। अब देखे बिना तो बनेच नी कहाथे। काका। काय करथस तें रे जादा तहाँ? मोला बलात हस? मोला बलात हस? का बर? बात ल फरी करे। हाँ, हाँ, हाँ। बात ल फरी करे तो काकर बर ए कहिस? तो मोर कका बर नहीं कहते बेटा? मैं तो कहें गा मोर कका बर ए कहें। हाँ। मोर कका बर ए कहे त हम मोर चेहरा ला देखिस, एकर उमर ह तो अतकी दिखत, ओकर कका के उमर कतक होही कहे। सोच में पड़ गे। मैं कहें सोचत त इसने नो हे कहें, जनम बर मैं बड़े हों, नाता बर ओहर बड़े। मैं कतका के बड़े हों, लेकिन कका कथों कहें, तो तुम्हर कका ला बला, मोला देखही अउ महूं देखेंव कहिसे, चल। देखे बर? हमर घर जाही कि नहीं? जाही नहीं हमर घर? जाही। हाँ, तो घर जाही तो देख लिही। यार पागल हे कि बइहा हे गा? अभी देखे बर बलाथे तो घर में जाके देखही कथे। चल, चल ना जी। तो का बलाए हन, चल। काबर नहीं जात? मोला शरम लागत हे। शरम लागत हे? ओला देखे बर। अउ इहाँ ले घर ले जाबो कथे, शरम के मारे घर ले नहीं निकलस न तें। शरम लागत हे, चल। देख, तोला देखे बर बलात हे, ए डहर ले जाबे, ए डहर ले जाबे, अंगना में खड़े होबे, अंगना में खड़े होबे, तहाँ लोटा पानी धर के आही, लोटा पानी धर के आही, तहाँ तोर नजर ओकर नजर मिलत के खीस कर देबे। हाँ। जानथस? खीस ला नहीं जान हो रे। जानथस? हाँ। अले तो खीस कर, रा। मैं लड़की हूँ, मैं पानी लेगत हूँ, खीस करबे। हाँ। ले खीस कर। देख डारे ना। हाँ, देख डारे ना, खीस कर। खीस। हाँ? तोला तो बेंदरा हे कही रे। तो कैसे खीस करूँ? ओसने खीस करबे। हाँ। तें पानी लेके आ। मैं लड़की बनी हूँ। चल, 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 चल। कैसे खीस करथे, तें पानी लेके आ। मैं लड़का हूँ, खड़े हूँ, हाँ। हाँ। देखे ने? हाँ, देख डारे। देख डारे। हाँ। चुप रह। ओला खीस कथे। ए, खीस। ओला खीस नहीं कहे रे भैया। हाँ? ओला मुस्कुराना कथे। हट, खीस। ओला सियान मन कथे, हाँसिस ते फँसिस। ओ खीस करिस, तें खीस करे, त ओकर चेहरा दिख जाही। खीस करबे। खीस नहीं कहे। हैं? खीस नहीं कहे। खीस कथे। हाँ, खीस कथे। एकरा खड़े रह। बला दे, खीस करबे। सगा। हाँ, सगा। अब वो टूरा ला बला दे हों, अंगना में खड़े हे, लोटा पानी लेके जाव, देखहू जाव। हाँ। खीस करबे, खीस। होगा मोर बाप। खीस कर रे, खीस कर। देखो। कहाँ देखों सगा, तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? अरे, ए, आए। तोला का कहे रहें? खीस करे बा। यार खीस करही। हाँ गा मोर बाप, मैं देख डारे ना। हाँ गा, तें देख डारे ना, तोला देखिस ने? ए बाबा, काबर नहीं देखिस? आदमी के काला देखथे? चेहरा ला। ई पीछू ला देखही। तो जब घर मुहाटी ले पानी लोटा लेके आइस ना, हाँ। निकलिस तहन देखत हों मैं। हाँ। हैं, अब देखही तो खीस करहूँ, तब देखही तो खीस करहूँ, अब कतको बेरा नहीं देखिस मोर तरफ। हाँ। अरे तो पानी लोटा राखिस हे। हाँ, तो वो लोटा पानी लेके जाते नहीं। तो कतका बेरा ले खड़े रही? अभी देखे नहीं हे। नहीं देखिस हे? नहीं देखे के? एकरा रो खीस कर, लोटा ले बर आही, एकरा रो रे खीस करबे। करे, लोटा ले बर आही, खीस करबे। सगा बला दे, कोनो जहाँ नहीं जाए, जाव देखहू जाव। खीस, का बढ़ई बूता करत हो तुम? देख तो सफा कर दिन रे। देखो। देखे हों सगा, लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे। अउ सुंदर रूपत भी मस्त हे। मस्त हे ना? लेकिन एक ठा बात हे सगा। का बात हे? ओकर उमर कतक हे सगा? ओकर उमर कतक हे? हाँ। अब उमर ल पउर देखे रहे वो। एसो कतक हे नहीं देखे। देखे ले पता चलही। कका, आ तो कका। आओ ना एती आओ। एती देखा। हाँ, ठीक हे। उमर ठीक हे रे। सगा, उमर ठीक हे, सो जमात हे। उसने थोड़े कहाथों सगा। हैं? ए तो जब तुँहर बेटा देखेंव ना, तो कोनो अंग ले शादी करके आनिस हे, उसने दिखाय सगा। कोनो धार ले शादी करके आनिस हे का दिखत हे? हाँ। उमर काबर जादा होही बताओं? काबर? मोर एके ठन बेटा हे। एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूँ कहें, तो नहीं बाबूजी, अतका पढ़े हों, जब तक नौकरी नहीं पाहाँ तब तक शादी करो नहीं कहे। तोर मन हे कहें, एसो नौकरी पाही, पउर नौकरी पाही, परियार नौकरी पाही, नरियार, कभूच नौकरी नहीं मिली। अब किसे करबे कहे, अब का करिहों, शादी करहूँ कहे, ओकरे बर उमर जादा हो गे। काका? काय? जान डारे। काला? लड़का तो बढ़िया हे कही, हाँ, हाँ। सुघर हे कही, हाँ। मस्त हे कही, हाँ। लेकिन ओकर उमर जादा। अच्छा। उमर कहिस तहान, ए जगह खड़े रहे मैं हा, त ए जगह मोला बुला के लेके, मोर मुंह ल चबक के, मोर दांत ला देख के, ओकर करा मोर इज्जत ला लेत। तो उसने पूछिस तो का ओकर उमर कतक हे? अरे, ये तोला सोचना चाहिए। आदमी के उमर का म पता चलथे? चेहरा में। अउ गरवा बैला के? दांत में। तो मैं गरवा के बैला हूँ रे। पाछू कर। वाते तो भैंसी अस रे। अरे! भैंसी अस रे कथे। वो कहाथे, एको बार शादी करे हो का कहाथे? तो हाँ नी कहते बेटा। हाँ कहे ले जाही। मत जाओ, लेकिन मोला झूठ बोल के नहीं लेना है। एला लेके जाहूं तो मोर आस पड़ोस के मन बताही कि ये लड़का हर दूझा हे। तो ओतका झन ना ओकर जी ह खिसियाही। बता दो। दुख पाही। बता दो। जा। सगा। हाँ सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारा। कैसे? लेकिन एक ठन लबारी मार के भाग गए तो पेट भीतर ले लबारी कहते निकाल दे, निकाल दे कहे। अउ ओकरे बर आगे एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तोहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। लेकिन वो हर नहीं है, छोड़ दे। लिखा पढ़ी सब हो गई। वो तलाक देवा गे। तलाक देवा गे। सगा, तोहार जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सीट जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोला लड़का देखे ल आथे कि लड़की के दई बाप नहीं ठुकरा के चल देथे। ओ सरपंच चाचा के मोला कतका दिन ले रखही, ओकर ले एक ठा दिमाग लगाथों। सगा, हैं? तोहार जमीन कतक हे सगा? 100 एकड़, 100 एकड़। 100 एकड़। तो 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन ला तोर मुड़ में चघाबो? हाँ। हमन दूनों झन सकबो? साला गांव भर ला बला के ढिसमिल नहीं उठे ने। अब 50 एकड़ ला चढ़ान सकबे? उसने थोड़े कहाथों सगा, यदि तोहार 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब तो हम बहुरिया बन के जहां, नहीं तो नहीं जावां। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो तो ते जाबे? हाँ। नहीं तो नहीं जा। तोला पढ़ा लिखा हो कथे, ते तो सफा मुरुख आदमी हस। अब मैं का जानों गा, जमीन पूंजी तो संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के नहीं, अउ ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता, फंस के मर जाबे इसमें। चल साला देखा जाही। कका? काय? हाँ तो, हमर जमीन कतक हे जी? अच्छा। हैं? अरे, दू भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप अउ मैं। मैं। एक झन लइका समन। हाँ। तो हमर कतका जमीन जायदाद हे, तहूं ल ते नहीं जाने हस। मैं कमान गे हों। जा, गरी खल में जा। ते कमाथस, ते खाथस। खाथस। बता ना। 50 एकड़ हे। 50 एकड़? हाँ। अब 50? नहीं, 350। 350 बन गे, 350 में बन गे, चल। 350 में का बने से? हैं? अउ जमीन ला कैसे पूछत हस? हाँ, ते तो कहे, एक बार शादी करके लाने रहन, बता दे कि के। सही बात है, सही बात बोले मैं। बता दे। हैं? तो वो कहाथे, तुम्हार जमीन कतक हे कहे, मैं संपत्ति खोजत रहे, जाही कह के 100 एकड़ के दे। लालच में। लालच। हाँ। 100 एकड़ के दे तो कहाथे, 50 एकड़ जमीन नाम में करहूँ तो जहाँ कहाथे कर दे, कुछ नहीं कर दे। तोरे मन के कर दो। हम कर देना। कहा नहीं सकते हो, कर दे कहाथे। हाँ। 50 एकड़ जमीन ला एकर नाम में करहूँ तो बिहाव रचाही मोला। हाँ। मैं नहीं करूँ, अभी मोर माँ जिंदा है, बोला एक शब्द नहीं पूछी, 50 एकड़ जमीन ला एकर नाम में कर दूँ। तो अभी तय तोर दई ला पूछे जाबो। चल। मैं नहीं जाऊँ। काबर नहीं जाबे? मैं जा ले नहीं आऊँ। काबर नहीं जाबे? नहीं जाऊँ जी। काबर नहीं जाबे? अरे चढ़ा दे, तोर दई बर मैं हूँ। ए, देख। तोर दई बर मैं हूँ। हाँ, लो, लाठी नहीं करे। काबर? ठठाहूँ अभी। ए, तोर दई बर मैं हूँ। चुप रे। कुछु कही तो रे। हाँ, वैसे कहा था। हाँ, कुछु कही तो। तोर दई बर तो मैं हूँ गा। कुछु कही तो। हाँ, ओकर जवाब ला दे देबे। हाँ, ठीक है, जा। सियान बन के आज चढ़ावे जा। सगा? हाँ सगा। चढ़ा देबो। चढ़ा देहू। एक ठो बात हे सगा। का बात हे? मोला बचपन के पोसे पाले हे। कोन हा? सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूहूँ। वो मोला पूछ के नहीं जाता, कैसे बनी सगा? तो बला ना सरपंच ला वो। ओकर ले जाओ, तुमन हा बुला के ले आ। बुला के लानहूँ? हाँ। तो मैं थोड़ी देखे हूँ सरपंच के घर ला। ए गांव के बस्ती में जाबे ना, हाँ। तो कोई भी आदमी भेंटबे ना, तो सरपंच हा कतेक रहे कहि के ना पूछबे, तहन बता दिही। बता दिही। ओतका ना मैं तैयारी के आत हूँ। गुर ले आनो, गुर। काका, सरपंच जगह जात हूँ। सरपंच तक बात पहुंच गई ने। ए, जमीन के बारे में पढ़ी लिखा नहीं करे। कैसे उल्टा पुल्टा बोलता तेरे? अरे पढ़ी लिखा। पढ़ी लिखा नहीं कहे। हाँ? सीधा कर ना। हैं? सीधा कर। लिखा पढ़ी। अब पढ़ी लिखा कहे तो नहीं बनी। उल्टा पुल्टा। हले। सरपंच जगह जात। हाँ, ठीक है। पीपर पान डोलत नइये रे। पीपर पान डोलत नइये रे। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलत नइये रे। बहन ला टेकराम भैया के तरफ से हमें 20 रुपए पुरस्कार मिले हैं, उनकी जीवन भक्ति की जय। ए सरपंच!